इ दिन बढ़िया से नमन सरियाना रे इमदा गेछांतिले नमहे माझेनु धर्म बहिन चिंतामणि उरांव और नमहे धर्म भाई श्री संजय उरांव गुरुजी ही आदेश ले अबड़ा नमहे माझेनु इसन अणसियर और दाव कथे गुरुजी की कथा ईसन निम्हा सामने नु उयर रावरे मन के सामने में बहुत बढ़िया बात के रखलें और कैसन हमरे के समाज में जोन टाइप के एखन जन परिस्थिति में हमें मन सब महसूस करा थी कि हमरे के समाज के जो दिशा और दशा ओके हमें मन सबे महसूस करा थी, लेकिन हमें खाली देखा थी भेर, लेकिन ओके हमरे कोनो ओके करके नहीं पड़ा थी। ओकर एकमात्र कारण होलक कि हमें सबसे ज़्यादा हमरे के सामाजिक व्यवस्था के ऊपर में खाली हमरे ज़्यादा नज़र दिली। सामाजिक व्यवस्था हमार समाज लगिन भी अहम ही के, लेकिन ओकर साथ साथ धार्मिक आस्था विश्वास भी हमरे के समाज के लगिन बहुत अहम ही के। ये दोनों चीज होई होले जाकर हमारे के समाज मजबूत हुई। और हमें एक तरफा जहाँ भी हमरे देखा थी आई जहाँ भी पढ़ा हमरे जा थी वहाँ पढ़ा घर में अनादि प्रार्थना तो हुआ थे, लेकिन वो अनादि प्रार्थना में उतना मने रस नहीं आवत है या तो वो प्रार्थना में उतना भक्ति भावना हमरे के बिल्कुल आबे नहीं करा थे। उकर कारण सिर्फ यह है कि जो भी हमरे के जो प्रार्थना करेला प्रार्थना के जो अर्थ होला प्रार्थना वो माने प्रार्थना हमें करेला वो परमात्मा माने हमरे के प्रार्थना कैसन पहुंची और हमरे के घर द्वार हमरे के घर परिवार के साथ में हमरे के समाज के सुख शांति के लगन हमें प्रार्थना करेला। अगर यदि मन से हमरे मन तन मन से हमरे प्रार्थना नहीं करब तो धर्मेश बाबा हमार प्रार्थना के स्वीकार नहीं करी। ओकर लेकिन हमें के अनादि प्रार्थना के हमें के एकदम पूरा एकदम मन से दिल से एकदम आत्मा से उके वो प्रार्थना के हमें के करे का है। हर घर में हर जगह में हमें के करे का है। ये नहीं कि महीना दिन में एक दिन हमरे पढ़ा घर में आवा थी और महीना दिन एक दिन में अगर धर्मे बाबा के हमरे प्रार्थना करब अनादि प्रार्थना करब उकर में हमरे के मने कितना सुख शांति मिली उके तो मैं काहे के नहीं पारमू। लेकिन भगवान के सेवा करे धर्मेश बाबा चाला माई के सेवा करे के लगिन वो महीना दिन में औसन कोनो बात नहीं के हर दिन हमें अपन परिवार के भीतर में वो चीज़ के हमके करे पड़ब। जब तक हमरे के परिवार में सुधार नहीं आवे तो हमें कहियो भी अपन गांव के हमें सुधार करे के नहीं पड़ब। सबसे पहले तो अपना परिवार से हमके सुधार करे का है। अपना परिवार में हमरे के वो संस्कार लाने का है, धार्मिक संस्कार लाने का है। धार्मिक संस्कार आई होले जाकर हमरे के घर दुरा के परिवर्तन हुई। आज जितना भी आदमी के तोहरे देखबा आज दूसरा समाज के आदमी उनके तोहरे देखा जेकर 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 मन में धार्मिक आस्था है, जेकर मन में धार्मिक भावना है, वो समाज के तोहरे देखा वो समाज के कितना परिवर्तन हुई चुकी है। लेकिन आज हमरे के वो समाज है जहाँ हमरे माने हफ्ता में एक दिन जाइला पढ़ा में हुआ प्रार्थना करीला, महीना में एक दिन जाइला हुआ प्रार्थना करीला, लेकिन घर में जो ना है वो सेवा भावना हमारे के बिल्कुल आबे नहीं करेला। उकर चलते हमें खुद के जाने के नहीं पारिल तो हमें समाज के कहाँ से जाना। उकर लेकिन मैं हमरे के स्वर्गीय विक्रम बाबा जे आज पढ़ा संगठन के धार्मिक मने हमरे के मने पढ़ा सामाजिक संगठन के वो मजबूत करे के लगिन दिन और रात एक कर लें और समाज के माने जोड़े में वो काफ़ी वो काम कर लें। लेकिन उकर में सिर्फ और सिर्फ एक ही कमी रहा, काहे कि हमरे सामाजिक व्यवस्था के ऊपर में ज़्यादा ध्यान दिली और उस समय के मांग वो है उबरा उस वो मांग रहे कि हमरे के आदमी के किसी भी हालत में एकजुट करे के और वो एकजुट करे के लेकिन वो पढ़ा संगठन के मजबूत कर लें और पढ़ा संगठन के जरिया से आई सामाजिक व्यवस्था के जरिया से, काहे कि हमरे के जो प्रशासनिक व्यवस्था है के वो पढ़ा है के। और पढ़ा कर नियम कानून के मुताबिक हमारे समाज संचालित हुआ थे। आज हमरे कर समाज में जो भी नीति नियम मन चला थे, जो भी पूजा पाठ मन चला थे, जो भी हमारे संस्कार जन्म से लेके मृत्यु संस्कार तक जो भी संस्कार चला थे, वो पढ़ा के नियम के तहत ही चला थे। वो ठीक है, लेकिन उकर मन हर चीज के उकर परिभाषा के हमें के जाने के जरूरत है। आज हमरे नहीं जाने के कारण आज हमरे के मन में ईर्षा द्वेष के भावना जगत। हमरे के मन में धार्मिक भावना नहीं जगत है, हमरे के मन में ईर्षा द्वेष के भावना जगत और ईर्षा द्वेष के चलते आज हमरे एकजुट होके नहीं पड़ा। आज हमरे के एकजुट होए के जरूरत है। आज मैं एक बात रौरे मन के सामने में मैं कहे चाहना, कहीं भी हमरे जाइला, अगर केकरो घर में भी अगर माने तबीयत खराब हो गया या तो केकरो घर में कोनो भी असुविधा हो गया, अगर कहीं भी कोई भी चंगई वाला मन आए जावे, प्रार्थना कर देवे, ठीक हो गया, तो ओकर बाद का हो लोग तोरे मन जानत रहबा। लेकिन मैं एक सवाल रौरे मन के मैं करे चाहना कि वो प्रार्थना में का शक्ति है जो कि हमरे कर अनादि प्रार्थना में वो शक्ति माने शक्ति निखे हम का शक्ति निखे बतावा? सिर्फ और सिर्फ वो विश्वास कर शक्ति निखे। हमरे अपन अंतरात्मा से अगर हमरे वो प्रार्थना में अगर माने विश्वास रखब, प्रेम रखब, वो सकता वो प्रार्थना में अगर यदि हमरे आस्था रखब, तो जरूर वह प्रार्थना से है हमरे कर सब चीज ठीक हो पारे। लेकिन हमरे कर वो आस्था कर कमी के चलते आज हमरे के आदमी मन भटक जाते। आज हमरे कर संख्या दिनों दिन घटते जाते। उकर लगन सिर्फ और सिर्फ हमें दाई। आज हमें के अपन अपन चीज के आगे लेके के जरूरत है, अपन धर्म कर्म के हमें के आगे लेके के जरूरत है। आज हमरे कोई भी सभा में जाती तो सबसे माने यह चीज के हमरे बताए चाहिए, काहे कि आज बहुत जगह में पढ़ा कर माने पढ़ा कर जितना भी सदस्य मन आए, पढ़ा कर जितना भी पदाधिकारी मन आए, वो मन आदि आदि सरना के आपस में हमरे के बीच भीतर में विभ्राट करे के लगे कोशिश करत। लेकिन मैं एक चीज कहे चाहना, जे स्वर्गीय विक्रम बाबा जेके आज हमरे आदर्श मानिला और वह स्वर्गीय विक्रम बाबा उकर संविधान के किताब में हुआ लिख है, "आदिवासियों का धर्म आदि धर्म सरना"। जब वो उके हमें आदर्श मानिला, वो जब माने उतना चीज माने उकर वो उतना चीज वो लिखे पड़ल, तो उकर चीज के लिखल चीज के जब हमरे इतना तर्क वितर्क करा थी, तो उकर बात के हमें क्यों नहीं मना थी भाई? तो आज केकर स्वार्थ के लगिन माने ई लेके हमरे के आदमी के तो माने तोड़े के काम करल जात? तो उकर लगिन भाई और बहन मन के का करत है, नहीं करत है, उकर में हमें उतना दूर बटा हमें के जाए के निखे। हमें के हमर हम माने हमें के हमर हमर उतना तक हमें के सीमित रखे का है। हमें ठीक हो, अब हमार परिवार के हमें ठीक करब, हमार परिवार में आस्था विश्वास आई, तो हमरे के अगल बगल, हमरे के पड़ोस अड़ोस पड़ोस उमन देखबे और उमन के भीतर में सुधार आवी, उमन के भीतर में सुधार आवी, हले जाकर हमरे के गांव के सुधार हुई और गांव के सुधार हुई, हले जाकर हमरे के समाज के सुधार हुई। बस ये नीति लेके हमें के काम करे का है और ये नीति लेके काम करब, तब जाके हमरे के समाज के विकास हुई और रहा। लेकिन एखन हमरे का करा थी ना, बड़वारी देखाए के लगे हमरे मंदिर जाते ताकि अपने आप के बहुत बड़का महसूस करे के लगे। लेकिन वो बड़वारी में कुछ नहीं मिले वाला ना लगे। हमें के अपन अपन माने अपन घर बची, अपन धर्म बची, अपन समाज बची, होले जाकर हमरे के नाम हुई। और जब हमरे के चीज़ें खत्म हुई जी, तो कैल चल के हमके कोई पूछे वाला नहीं। तो ओकर लगिन माने ई जन राजी पढ़ा सरना प्रार्थना सभा के जन गठन हमरे के माननीय धर्म गुरु श्रीमान बंधन तिगा के अगुवाई से जन करल गला, ओकर जन मकसद ही के समाज के एकजुट करे, हर वर्ग के एकजुट करे के लगी और जब माने हर आदमी के मन में धार्मिक भावना के जोड़े के, धार्मिक भावना के साथ में हमरे सामाजिक माने सामाजिक ये व्यवस्था के भी दोनों चीज हमरे के जोड़ा हुई, तब जाके हमरे के सरना तब जाके रे हमरे के समाज गठन मजबूत हुई। और ओकर साथ साथ हमरे के जितना भी जगह में प्रार्थना सभा होएला, वो प्रार्थना सभा में। हमें मन के एकदम स्वेच्छा से वहाँ हमके जाए का है और वहाँ अच्छा बात के ग्रहण करे का है। आज माने धर्मगुरु के प्रवचन के माध्यम से आज समाज में जो परिवर्तन आए है और वो चीज़ के हमें मन के सबके स्वीकार करे के जरूरत है। अगर उके हमरे यदि मन अपन घर में और अपन परिवार में उस चीज़ के अगर यदि हमरे लागू नहीं करब तो कल चल के हमरे के ऊपर में माने हमरे के जो भी माने आस्था विश्वास है, वो खत्म हो जाए पूरा। ओकर लगिन भाई और बहन मन, प्रार्थना सभा के एकमात्र उद्देश्य है कि हमरे के जो चाल चरित्र में हमरे के भीतरे से जो चाल चरित्र है, वो चाल चरित्र के परिवर्तन करे और चाल चरित्र के में सुधार लाने ही ये प्रार्थना सभा के मकसद ही के। और उकर द्वारा हमरे के भीतरे में आपसी प्रेम हुई, आपसी भाईचारा हुई और आपस में अपन समाज के बारे में एक माने मजबूती से हमरे के माने सामाजिक माने संगठन पैदा हुई और यह सब चीज़ ये प्रार्थना सभा के माध्यम से हो पारी। उकर लगिन मैं सभे मन के निवेदन करन।